कदी आओ तो आवजो। हाँ। और बापसी, आ जनोई रो कोई थोड़ा घणो अन्नो कोई उतर वे तो दियो ने। जंदोई तेरे हो। जंदोई? हाँ। जंदोई तो डोरो भैया है, कामधेनु गाय हती न। हाँ। यार शरीर में दीधोड़ी, हमें देखो एक गाय रे वो मन करे वो शरीर में 21 हाथ ओंत होया करे लोंबी। हाँ। यारी बा जंदोई बणाई थी। हाँ। एन आ गाय न वियावे देखो, आपे को के मथरो आयो, पहलो ही वो घड़ो आया करे। हाँ। उएरी बणायोड़ी झोली बाबो ने दीधोड़की। हाँ। हेंग गऊ रे मों काढी ने तैयार कीधोड़ा बा। आ बात बिल्कुल आपने, मैं अतरो एक ज्ञान चर्चा कीधी, अने लिए आपका आभारी। हाँ। आपरे चरणों में शीश झुकाऊं, बारंबार दंडोवत प्रणाम। महादेव रो प्रताप है भाई। हाँ। देखो, ओ आपणे पहला रा वणायोड़ा भाई सिस्टम बूढ़ियो नो आपणे होंबळोड़ा है। सही है। हाँ। हमें पब्लिक ने मैं मतलब 2017 थी करी। हाँ। और कोई ज्ञान है, कोई आगाही है, कोई भाई भविष्यवाणी है, बीजी है, पब्लिक ने खूब ज्ञान चर्चा कीधी। ओए। पछे कोई मारे भी कोम करना था न के पब्लिक कोई कोम में आगळ नी आई। ओए। पछे धीरे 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 हवे मूं प्रयोग करी रियो हूँ। हवे। मारे बे तो गौशाला रे मन में। हवे। के वण जग्या फंड भेळो करी। हवे। और भाई ये नंदी महाराज है, पछे गायों है, वण जग्या नंदी महाराज थोड़ो पब्लिक ने लगाड़े ने नुकसान करे। हवे। वे राजस्थान में विचारे। हाँ। वण जग्या पछे एक वेळा जो कोम चालू वे तो पछे भाई सेण आपे वो हेलाड़बो करी। हेलाड़बो करे। हाँ। हाँ, ठीक है भाई, भक्ति तो वह तो भली है। भक्ति करबो करो ने भगवान रा उपदेश हेरता हेरता थे आपने पूछ्यो जेवी रीति मुंह में ज्ञान ल्यूं और द्यूं। होवे। के साधु सिंह का भाई सरल स्वभाव वे। हाँ। और निर्मल काया वे वणोरी। काया वे। मैं प्रयागराज में 12-12 वर वणी, भाई 24-24 वर धूणी और माळा फेरवी। ओए। वणोरो माळा रो तप और जे तो वो भाई पब्लिक ने वोट्यो। ओए। महाकुंभ में आया जरे आशीर्वाद बणे दीधो भगवान रो। ओए। एवी रीते के साधु भाई करे वो खुद नी राखे, वो वे वो पब्लिक रे लिए इस करतो वे। ओ वांटणी सही जी, वांटोड़ी बधे, काम राखोड़ी में कहूँ काम आवे। सही है। राखोड़ी तो काम ही नी आतो है। काम ही नी आतो। हाँ। बस में मोरे दियाराम जी बापसी गादी माथे बैठा है शिकारपुरा। ओए। वणो रे मोरे कोई गुरु शिष्य रे बात हुई। ओए। वण में मैं तो कोई हावळ बात कीधी थी, मोरे हता समसागरी हाथ दो जणा। ओए। पब्लिक की कीधो परो विरोध। ओए। अरे मैं तो गुरु शिष्य वो इशारा थी खाली हजमिया परा एक बीजो। ओए। मने गुरु कोई थोड़को इशारो दीधो वण प्रमाणे मैं तो मार्ग परो पकड़्यो। ओए। तो गुरुजी थोड़ो पछे मार्ग पकड़े नी, गुरुजी रे कहूँ है के समसागरी घणा है, दो 15 जणा पाए, ट्रस्ट वाळा ने बीजा। ओए। पछे वणे कहूँ कीधो के बिल्कुल विरोध करना हरू आपरा। ओए। पछे गलबाराम जी था लोंबा री ढोणी। ओए। गलबाराम जी महाराज रे पड़ियो परो भाई ताबे। वणो रे हुओ परो फायदो। ओए। केम के अने भाई हैदराबाद में वो कोई थोड़ा घणो हुओ। पछे बालोतरा में कीधो परो। पछे पाछो जागृति मंच राखियो तो शिकारपुरा में 23 तारीख रो। अण मुखे पाछा 23 तारीख रो फिर पब्लिक ने कियो के भाई हेरता उपदेश दइए ने कोई हेरतो ज्ञान री चर्चा हुई।